नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा, मुंहिंजे हिन चैनल में तव्हां स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं हर सिंधीअ जी मनपसंद सिंगार मिठाई ऐं बिल्कुलु आसानीअ सां जल्दी ठहंदी आहे घर में। ऐं इन सां गॾु हिन जो फिको माओ कीअं ठाहिजे उहो ई मां तव्हांखे हिन में सेखारींदसि। त ठाहिण शुरू था कयूं। पहिरियों असीं ठाहींदासीं फिको माओ। उन लाइ मां हिते खयो आहे 1 कप मिल्क पाउडर, अधु कप खयो आहे खीर जो ऐं 2 चमचा खयो आहे घी। हिकु असां बोल खणंदासीं, हिन में असां विझंदासीं 1 कप जेको आहे मिल्क पाउडर जो। इहो फिको आहे मिल्क पाउडर, स्वीट वारो न आहे। ऐं हिन अधु कोप असांखे खीर हिते यूज़ करिणो आहे, पर थोरो थोरो खीर असां करे हिन में विझंदासीं ऐं मिलाईंदा वेंदासीं जीअं गोरियूं न थियनि हिन में। हिकु सुठी तरह जो बैटर हिन में तयारु थींदो। इहा असांखे माप ॾियणी आहे। जेकॾहिं हीअं कप्स तव्हां वटि कान्हनि त कहिड़ो बि तव्हां माप जो कप खणो ऐं हुनजो अधु तव्हां हुनजो खीर खणिजो। ऐं हे ॾिसो, हे बैटर हिते हाणे तयारु आहे। हीअं हाणे असां पैन खणंदासीं, हिन में विझंदासीं 1 चमचो घी। गैस असांखे हाणे हिते मीडियम ई रखणी आहे, फास्ट गैस न करणी आहे। ऐं जेको असां हे बैटर तयारु कयो हुयो मिल्क पाउडर ऐं खीर, उहो असां हिन में विझंदासीं ऐं असांखे हिनखे घुमाईंदे रहणो आहे। घुमाइणु छॾिणो न आहे, न त हिते बि गोरियूं थियण जो चांस ईंदो आहे। ऐं हिनखे मीडियम फ्लेम ते ई रखिणो आहे जीअं त मां चयो हुयो। ऐं घुमाईंदे घुमाईंदे असांखे हिनखे सुको करणो आहे जीअं खीर पूरी तरह सां खॼी वञे। ऐं 5 खां 7 मिंट लॻंदा, पोइ तव्हां ॾिसंदा हे सुठी तरह सां हीअं घाटो थी बीहंदो। खीर हिकदमि खॼी वियो आहे हाणे, पर पासा अञा छॾाइजा न आहिनि। हाणे असां हिन में विझंदासीं 1 चमचो घी ऐं वापसि असां सुठी तरह मिलाईंदासीं। ऐं 2 मिंटे में तव्हां ॾिसंदा हे सुठी तरह सां पासा छॾाए बि बीठो आहे ऐं हीअं सुठी तरह सां हिकु घाटो सुठी तरह अटो तयारु थी बीठो आहे। हिनखे हाणे असां कढी छॾींदासीं ईअं थधो करे। हे ॾिसो, हे कीअं सुठी तरह सां असांजो फिको माओ तयारु थी बीठो आहे। हाणे असांखे इहा माप रखणी आहे। ॾिसो, हीअ मां हिकु कटोरी खई आहे, हिकु बोल। हाणे असां जेके बि शयूं खणंदासीं इन बोल जे हिसाब सां ई खणंदासीं। हे हिकु बोल भरे करे मां खणंदसि खोयो, जंहिंखे फिको माओ बि चऊं था पिया। इहो बोल ई असांखे हाणे हर हिकु माप में यूज़ करिणो आहे। इहो ई साॻियो बोल खणी करे असां खंडु मापींदासीं ऐं उहो ई बोल साॻियो खणणो आहे। उन में असांखे खीर विझणो आहे। इहा सॼी माप साॻी रखणी आहे। ऐं इहे ई 3 बोल असां मापे खणंदासीं सिङर जो। हाणे असां हिकु तई खई आहे, इन में असां पहिरियों खीर विझंदासीं। सभु जेके मापूं रखियूं आहिनि उहे ध्यान सां करे तव्हां हीअ मिठाई ठाहींदा, ॾाढी सुठी ठहंदी। ऐं हाणे विझंदासीं उहो ई मापियल खंडु ऐं हिनखे सुठी तरह असांखे ॻाढ़णो आहे। सिर्फ़ु ॻाढ़णो आहे, खंडु ॻड़ी वञे ओतिरो ई ध्यानु ॾियणो आहे। काई तार हिन में न ठाहिणी आहे, चाशनी न ठाहिणी आहे। खंडु हाणे पूरी तरह सां हिन में ॻड़ी वई आहे। हाणे असां हिन में फिको माओ विझंदासीं। इहो हाणे पहिरियों अधु असां हिन में विझी रहिया आहियूं ऐं हिनखे सुठी तरह मिलाइणो आहे। हाणे मां हिते 2 चमचा खीर खयो आहे, उन में मां अधु नंढो चमचो विधो आहे पीलो फूड कलर। तव्हांखे केसर हुजे त तव्हां उहो विझो, मूं वटि केसर अवेलेबल न आहे त मां हिन में इहो पीलो फूड कलर विधो आहे। उहो असां मिलाए छॾींदासीं। ऐं अधु नंढो चमचो मां हिन में विधो आहे रोज़ वाटर, गुलाब जल। ॾाढी सुठी टेस्ट ईंदी आहे हुन सां सिङर मिठाई जी। इहो असां हिनखे मिलाए करे हाणे जेको मां तव्हांखे बोल ॾेखारियो हुयो उहे मां 3 बोल मापे करे हिन में सेव विझंदमि। हिते मां माप खई हुई, 1 बोल मां खयो हुयो खोयो, 1 बोल खंडु उहो ई साॻियो ऐं 1 बोल साॻियो ई असां हिन में विधो हुयोसीं खीर। ऐं 3 कटोरियूं असां उहे ई साॻे बोल जूं असां खणंदासीं, हिन में विझंदासीं उहो सेव। गैस हिकदमि स्लो रखणी आहे ऐं असांखे इहो सेव विझणो आहे ऐं सुठी तरह मिलाइणो आहे हिनखे। ऐं
अधु नंढो चमचो असां हिन में विझंदासीं नंढनि फुटनि जो पाउडर। नंढनि फुटनि जा ॿिज खणी करे पीसे छॾियो, उहो पाउडर तव्हां हिन में यूज़ था करे सघो, ॾाढी सुठी ख़ुशबू ईंदी आहे ऐं टेस्ट बि। ऐं जेको बचियल खोयो हुयो फिको मां, उहो असां हिन में विझंदासीं ऐं मिलाए छॾींदासीं। चइनि खां 5 मिंट असांखे हिनखे सुठी तरह गैस ते रखिणो आहे, मीडियम फ्लेम ते। ऐं पोइ असांखे गैस बंदि करे अधु कलाकु हिनखे छॾे ॾियणो आहे। जीअं तव्हांखे इहा नरम लॻी रही आहे, हाणे जीअं जीअं सिङर जेको आहे नरम थींदो त ही पाणी सॼो जेको बि आहे उहो खणी छॾींदो, सुकी वेंदी मिठाई सुठी तरह सां। हे ॾिसो केतिरी ईअं हाणे घाटी थी बीठी आहे। हाणे असांखे जंहिंमें हिनखे सेट करिणो आहे उन ते असां चाहियूं त बटर पेपर यूज़ था करे सघूं तव्हां वटि आहे त, न त हेठां सिर्फ़ु तव्हां घी हणी करे इहो जेको सिङर मिठाई ठाहे रखियो आहे उहो असां हिन में विझंदासीं। ऐं जेके असां मार्केट मां सिङर मिठाई वठंदा आहियूं, थोरी ईअं चकी सुठी थुली थियल हूंदी आहे, त हुनखे ईअं असां सुठी तरह सां पासनि खां ईअं सेट कंदासीं, जीअं हिकु सुठी तरह सां चकी तयारु थी बीहे असांजी। ऐं हिन जे मथां तव्हांखे जेको पसंदि हुजे उहो ड्राई फ्रूट तव्हां विझी था सघो। हिते मां बादामियूं खयूं आहिनि, तव्हां वटि पिस्ता हुजनि उहे तव्हां यूज़ कयो। हिते असां हाणे पेन खणंदासीं ऐं ॾिसो हिते मां थोरो फिको मां अलॻि कढी रखियो हुयो, उन में असां अधु कोप विझंदासीं सिर्फ़ु खीरु। थोरो हिनखे नरम करण जे लाइ असां करे रहिया आहियूं। तव्हां ॾिसंदा बाज़ारि में हिकु सिङर मिठाई मिलंदी आहे, हिक खे ॿियो डबल डेकर चवंदा आहियूं, जंहिंजे मथां माओ लॻल हूंदो आहे, त उहो माओ इहो ई यूज़ थींदो आहे जेको असां ठाहियो आहे। उनखे ईअं थोरो नरम करे छॾींदासीं, छो जो हिकदमि सुकी वियो आहे। हाणे ॾिसो हे हिकदमि सुठी तरह हाणे नरम थी वियो आहे। ऐं इहो हाणे असां माओ हणी छॾींदासीं। हिकु मां अधु तव्हांखे ॾेखारियो आहे जंहिं ते मां ड्राई फ्रूट ठाहियो आहे, ऐं अधु ते मां हाणे इहो माओ रखंदसि त हीअ असांजी डबल डेकर बि तयारु थींदी। ऐं हिन ते तव्हां जेको ड्राई फ्रूट हणणु चाहियो उहो तव्हां हणी था सघो पिया हिते। ॾिसो केॾी सुठी तरह सां इहा सेट थी रही आहे। ऐं जेकॾहिं तव्हां हिन ते चाहियो त चांदीअ जो वर्क बि हणी था सघो पिया, तव्हांजी इच्छा आहे त उहो हणो, जेकॾहिं तव्हांखे न पसंदि आहे त न हणो तव्हां हिन ते। ऐं हिनखे पोइ असांखे 1 खां 2 कलाक सेट थियण लाइ रखिणो आहे, पोइ ई असां हिन जा पीसिस कंदासीं। ऐं 2 कलाकनि खां पोइ जीअं तव्हांखे पीसिस खपनि, नंढी या वॾी चकी, हूअं तव्हां हिन जा पीसिस ठाहियो त हीअ तव्हांजी सिङर मिठाई तयारु थी वई घर में। त हिन रक्षाबंधन ते हीअ सिङर मिठाई या त डबल डेकर ट्राई कयो ऐं मूंखे कमेंट करे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां, तेसिताईं बाय।